जीएसटी काउंसल ने अगली पीढ़ी दे जीएसटी सुधारें गी कीता पेश। रोजमर्रा जरूरत दियां चीजां होङन सस्तियां। नमियां दरां इस म्हीने दी 22 तरीक थमां होङन लागू। काउंसल ने 5 फीसद ते 18 फीसद आह्ला कर ढांचा कीता मंजूर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं दिल्ली च सिंगापुर दे अपने हमरुतबा लॉरेंस वांग हुंदे कन्नै डेलीगेशन स्तर दी कीती गल्लबात। आखेआ जे दौनें देश मनदे न जे आतंकवाद खिलाफ लड़ाई च सभनें मानवीय देशें गी किट्ठे होने दी ऐ लोड़। जम्मू च बरखें, हाड़ें ते पस्सियां पौने कन्नै प्रभावत इलाकें च होए दे नुकसान दा जायजा लैने ते नुकसान बारै तफसीली रिपोर्ट तैयार करने लेई गृह मंत्रालय दी टीम पुज्जी जम्मू। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च भारी बरखें मगरा बने दे हालात दा जायजा लैने लेई सीनियर अधिकारियें कन्नै कीती गल्लबात। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। जीएसटी परिषद ने आम आदमी, मजदूरें उप्पर आधारित उद्योगें, करसानें ते कृषि, सेह्त ते अर्थव्यवस्था दे प्रमुख चालकें उप्पर ध्यान केंद्रित करदे होई दरें गी युक्तिसंगत बनाने गी मंजूरी देई दित्ती ऐ। कल रातीं नमीं दिल्ली च मीडिया गी जानकारी दिंदे होई खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ जे आम आदमी ते मध्यम वर्ग दी चीजें बस्तें उप्पर वस्तु ते सेवा कर यानी जीएसटी दर 18 फीसद जां 12 फीसद थमां घटाइयै 5 फीसद करी दित्ता ऐ। परोक्ष रूप आह्ले कर ढांचे गी युक्तिसंगत बनांदे होई जीएसटी परिषद ने 12 फीसद ते 28 फीसद दी दरें गी खत्म करियै मौजूदा च'ऊं स्लैबें गी घटाइयै दो करी दित्ता ऐ, जिसलै के 5 फीसद ते 18 फीसद दी स्लैब गी बरकरार रक्खेआ गेआ ऐ। एह् सब्भै बदलाव इस म्हीने दी 22 तरीक गी नरातें दे पैह्ले दिन लागू होङन। Health related items, 33 life saving drugs and medicines, and they all come down from 12 to 0. From 5 to 0 and three life saving drugs and medicines used for treatment of cancer, rare diseases and other severe chronic diseases. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें खजाना मंत्री निर्मला सीतारमन हुंदे आसेआ घोशित जीएसटी च अगली पीढ़ी दे सुधारें दी सराहना कीती ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार ने जीएसटी दरें च कटौती दा फैसला कीता ऐ, जिस कन्नै आम आदमी, करसानें, लौह्के, अति लौह्के ते दरम्याने उद्योगें, मध्यम वर्ग, महिलाएं ते नौजवानें गी फायदा होग। उ'नें अग्गें आखेआ जे सरकार ने जीवन गी सखल्ला बनाने दे मकसद कन्नै जीएसटी दरें गी व्यापक रूपै च युक्तिसंगत बनाने ते प्रक्रिया सरबंधी सुधारें आस्तै इक विस्तृत प्रस्ताव त्यार कीता ऐ। केंद्री सेह्त मंत्री जेपी नड्डा होरें आखेआ जे जीएसटी च सुधारें कन्नै लोकें दे जीवन च सुधार होग ते सेह्त सम्हाल कन्नै सरबंधत कीमतें च कमी औग। इक सोशल मीडिया पोस्ट च नड्डा होरें आखेआ जे इस कन्नै सरकार दी गरीबें ते मध्यम वर्ग दे जीवन च सुधार लेई प्रतिबद्धता लभदी ऐ। उ'नें आखेआ जे कैंसर ते दुर्लभ बमारियें जनेहियें छित्ती जीवन रक्षक दोआइयें उप्पर जीएसटी खत्म करना, सेह्त ते जीवन बीमा च छूट देना ते दोआइयें, इलाज ते जांच लेई इस्तेमाल होने आह्ले उपकरणें उप्पर जीएसटी च कटौती करना सारें आस्तै किफायती सेह्त सेवा आह्ली भेठा इक बड्डी गैं ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अगली पीढ़ी दे जीएसटी सुधारें आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते खजाना मंत्री निर्मला सीतारमन हुंदा आभार जताया ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे एह्दे कन्नै एमएसएमई ते करसानें गी फायदा होग ते पैदावार च तेजी औग। एह्दे कन्नै जीवन जीने च सुधार औने दे कन्नो-कन्नी कारोबार करने च सखाल होग, जेह्दे कन्नै अर्थव्यवस्था गी होर मजबूती थ्होग। उधमपुर दे लोकें आम आदमी गी बेल्ले सिर दित्ते दे देआली दे तोहफे दे तौर उप्पर जीएसटी सुधारें दा सुआगत कीता ऐ। लोकें जीएसटी परिषद आसेआ च'ऊं चा द'ऊं टैक्स स्लैबें गी 5 फीसद ते 18 फीसद करने दे फैसले दी सराहना कीती ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई उत्थूं दे बसनीकें खजाना मंत्री निर्मला सीतारमन ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी आम आदमी दे जीवन गी सखल्ला बनाने लेई कीते गेदे सुधारें दी तारीफ कीती ऐ। बहुत ही सराहनीय कदम है। इससे 12% और 28%, दो स्लैब्स जो थी वो स्लैश कर दी गई हैं। अब 5% और 18% की स्लैब्स रही हैं। बहुत ऑलमोस्ट सारी चीज़ें हैं, मैं बोलूँगा, चीज़ों का नाम लूँगा, बहुत ज़्यादा हो जाएंगी। ऑलमोस्ट सारी चीज़ें हैं जो सस्ती होने जा रही है। सबसे अच्छा रिफॉर्म है जो आपकी हेल्थ पॉलिसीज़ और लाइफ इंश्योरेंस, उन पे जो जीएसटी हटाई गई है। इससे काफ़ी राहत मिलेगी। जो गवर्नमेंट का प्रॉमिस था कि अगर हमें आप जीएसटी में जो उनको प्रॉफिट हो रहा है, जो उनको रेवेन्यू आ रहा है, उसका उन्होंने भरपूर फ़ायदा जो है आज हमारे व्यापार वर्ग को दिया है। कि हमारी जो रोज़मर्रा की जो है चीज़ें जो हैं वो काफ़ी सस्ती हुई हैं, ताकि आम जनता के जो है बोझ पर जो है जेब जो है उनकी वो हल्की हो जाएगी। खास करियै जेह्दे बिच जीएसटी बिल्कुल उ'नें खत्म करी ओड़ेआ, कोह्के तबके उप्परा? गरीब तबके उप्परा। और में आखना बहुत ही बड्डा सराहनीय कदम ऐ और इस कदम दी बड़ी बड्डी लेवल उप्पर में जेह्का इसी सलूट करना। भारत ते सिंगापुर ने अज्ज नागरिक उड्डयन, अंतरिक्ष, कौशल विकास, डिजिटल संपत्ति, नवाचार ते हरित ते डिजिटल शिपिंग कॉरिडोर उप्पर पंजे समझौतें उप्पर दस्तखत कीते। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते सिंगापुर दे प्रधानमंत्री लॉरेंस वॉन्ग हुंदे बश्कार अज्ज नमीं दिल्ली च होई दी दपक्खी वार्ता दे बाद इ'नें समझौता ज्ञापनें दा आदान प्रदान कीता गेआ। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे भारत ते सिंगापुर आसियान कन्नै सैह्योग ते हिंद प्रशांत खेतर च शांति ते स्थिरता आस्तै सांझे नजरिये गी अग्गें बधाने आस्तै रलियै कम्म करना जारी रखङन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे आतंकवाद गी लेइयै दौनें देशें दियां चिंता इक्कै जनेहियां न। श्री मोदी होरें सिंगापुर दे प्रधानमंत्री ते उंदी सरकार आसेआ भारत दे लोकें कन्नै हमदर्दी दस्सने ते आतंकवाद खलाफ लड़ाई च उंदे समर्थन लेई आभार प्रकट कीता ऐ। अपनी पार्टनरशिप के भविष्य के लिए एक डिटेल्ड रोडमैप तैयार किया है। हमारा सहयोग केवल पारंपरिक क्षेत्रों तक सीमित नहीं रहेगा। बदलते समय के अनुरूप advance manufacturing, green shipping, skilling, civil nuclear और अर्बन वाटर मैनेजमेंट जैसे क्षेत्र भी हमारे सहयोग के केंद्र बिंदु बनेंगे। गृह मंत्रालय दी इक टीम बुधवारें जम्मू पुज्जी, जेह्ड़ी बरखें, हाड़ें ते पस्सियां पौने कन्नै प्रभावित इलाकें च होए दे नुकसान दा सर्वेक्षण करने मगरा नुकसान बारै इक तफसीली रिपोर्ट त्यार करग। केंद्री गृह मंत्री अमित शाह हुंदी हिदायत दे मताबक एह् टीम दौरे पर आई ऐ। 1 सितंबर गी जम्मू दे अपने दौरे दौरान गृह मंत्री होरें गृह मंत्रालय गी आखेआ हा जे भारती मौसम विभाग ते राश्ट्री आपदा प्रबंधन प्राधिकरण कन्नै रलियै कम्म करन तां जे इस कुदरती आपदा दे कारणें दा अध्ययन कीता जाई सकै। इलाकें च राहत ते बचाव अभियान जारी न। 5000 शा मते लोकें गी सुरक्षित थाह्रें पजाया गेआ ऐ। कठुआ जिले च भारी बरखा ते हाड़ कारण होई दी तबाही दा अंदाजा लाने आस्तै केंद्री सरकार आसेआ बनाई गेदी अंतर मंत्रालय केंद्री टीम नै प्रभावित इलाकें दा दौरा लाया। टीम सहरपुल, जंगलोट ते घाटी ग्राएं दा दौरा लाइयै बाद च नुकसान दा अंदाजा लाने आस्तै लखनपुर गेई। टीम कन्नै कठुआ दे डिप्टी कमिशनर राजेश शर्मा होर बक्ख-बक्ख विभागें दे अधिकारिएं कन्नै दौरे च शामल हे। आप मेरे पीछे देख रहे हैं कि जम्मू कश्मीर में तबाही का ये मंजर है। ये रावी दरिया है। रावी दरिया के पास आप देख रहे हैं कि बड़ी-बड़ी इमारतें जो हैं वो पानी में ध्वस्त होती जा रही हैं और इसी वजह से लगातार पिछले 15 दिनों से तबाही का मंजर जो है वो जम्मू कश्मीर को देखने को मिल रहा है। इन चीजों को ध्यान में रखते हुए केंद्र सरकार की तरफ से एक इंटर मिनिस्टर कमेटी ने जहां पर विजिट किया है और वो पूरा असेसमेंट कर रही है कि देख रही है कि किस प्रकार जम्मू कश्मीर में ये नेचुरल डिजास्टर हुआ है और उसकी वजह से लोगों को नुकसान पहुंचा है। जहां पर जो राहत पैकेज है वो जारी किया जाए ताकि आम लोग राहत की सांस ले सकें। प्रदीप शर्मा, दूरदर्शन समाचार, लखनपुर। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें भारी बरखें कारण जम्मू कश्मीर च बने दे ताजा हालात दी जानकारी हासल करने आस्तै सीनियर अधिकारिएं कन्नै गल्लबात कीती। उ'नेंगी फौज, हवाई फौज, सीएपीएफ ते जिला इंतजामिया, एनडीआरएफ, एसडीआरएफ आसेआ चलाए जा'रदे राहत ते बचाव कम्में दे कन्नो-कन्नी बरखें हाड़ें कन्नै प्रभावत लोकें गी बनी दी विपदा बारै बी दस्सेआ गेआ। उ'नें लोकें गी आखेआ गेआ जे ओह् सब्भै मुमकिन एहतियात बरतन ते सुरक्षा दे उपाऽ करन। उ'नें आखेआ जे केंद्र आसेआ बेल्ले सिर मदद पजाने च कोई कोर कसर नेईं छोड़ी जा करदी ऐ। उ'नें रजौरी जिले दे कांगड़ी, सुंदरबनी च होई दी त्रासदी गी झेला'रदे परिवारें कन्नै शोक जताया ते बरखें कारण मुसीबत च फसे दे लोकें दी भलाई बेहतरी दी कामना कीती। हालिया बरखें मगरा जम्मू च बिजली ढांचे गी मता नुकसान पुज्जा ते केईं टावर ढेठी गे न ते रिसीविंग स्टेशनें च हाड़ औने कन्नै बिजली आपूर्ति गी नुकसान पुज्जा ऐ। जेपीडीसीएल दे प्रबंधन निदेशक गुरपाल सिंह होरें आखेआ जे शुरुआती तौर उप्पर 483 शा छड़े 64 रिसीविंग स्टेशन गै कम्म करा करदे हे, जेह्दे कन्नै 75% बिजली ढांचे गी नुकसान पुज्जा। एह्दे बगरा केईं चुनौतियें जि'यां खराब शिड़कें, हाड़ें दी मार हेठ आए दे स्टेशनें दे बावजूद 29 अगस्त तोड़ी 90% बिजली ढांचे गी ब्हाल कीता गेआ। उसमें बहुत सफ़र किया है। और सिर्फ पावर इंफ्रास्ट्रक्चर नहीं, हर तरह का रोड इंफ्रास्ट्रक्चर देख लें, वो बुरी तरह से बर्बाद हुआ है। ब्रिज इंफ्रास्ट्रक्चर देख लें, लोगों की जान माल का बहुत नुकसान हुआ है। उसी हिसाब से पावर इंफ्रास्ट्रक्चर को भी बहुत क्षति पहुंची है। और पावर इंफ्रास्ट्रक्चर का काम कुछ इस तरह का है कि उसको करने में, उसको रीइस्टैब्लिश करने में थोड़ा टाइम लगता है, क्योंकि स्किल्ड मैन पावर चाहिए होती है, हर कोई आदमी वो काम नहीं कर पाता है। तो क्योंकि सडनली और हर एरिया में इस तरह की दिक्कत आई, इसलिए कहीं कहीं जगह पे हो सकता है कि थोड़ा टाइम लगा हो ठीक करने में। पर मैं आपकी मार्फत सबको विश्वास दिलाना चाहता हूँ कि हमारी टीमें जो हैं पूरी तरह से लगी हुई हैं दिन रात में, और हमें उम्मीद है कि बहुत जल्दी हर एरिया में पहले की तरह लाइट बिल्कुल चलेगी। जम्मू च भारी बरखा ते हाड़ें कन्नै होए दे नुकसान दे मगरा प्रशासन ने राहत ते ब्हाली दे कम्में गी तेज करी दित्ता ऐ। इस सिलसिले च अज्ज जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार, जम्मू नगर निगम दे कमिशनर देवांश यादव, जम्मू दे डिप्टी कमिशनर राकेश मिन्हास, जेपीडीसीएल दे एमडी गुरपाल सिंह समेत सब्भै सरबंधित मैह्कमें दे अधिकारी सांझे तौरा पर कालका कलोनी, हर-की पौड़ी, राजीव कलोनी, पुरखू ते नगरोटा आह्ले शीतली प्लांट दा मुआयना करने पुज्जे। अधिकारिएं सरबंधित मैह्कमें गी हिदायतां दित्तियां जे ब्हाली दा कम्म तौले पूरा कीता जा तां जे प्रभावत लोकें गी तौले शा तौले राहत पुज्जै। हमने जो है वाटर सप्लाई की स्कीम को देखा रिस्टोर करने का, जो 70% तक रिस्टोर हो गया है। वहाँ पर कुछ जगह पे रहा हुआ है, वो वार फुटिंग पे काम चल रहा है। पावर सप्लाई का भी 80% तक रिस्टोर हो गया है, उसका वार फुटिंग पे काम चल रहा है। और जिन लोगों का नुकसान हुआ है, वो डैमेज असेसमेंट एडीसी साहब की तरफ से करवाया जा रहा है। जैसे ही डैमेज असेसमेंट होगा, उनको एक्सग्रेशिया रिलीफ और जो भी सपोर्ट गवर्नमेंट की तरफ से होगा, वो दिया जाएगा। गवर्नमेंट कश्मीर घाटी गी देसा दे दूए हिस्सें कन्नै जोड़ने आह्ले इक्कै इक जम्मू श्रीनगर राश्ट्री राजमार्ग रस्ते च थाह्रें-थाह्रें पस्सियां पौने ते जमीन खिसकने दे कारण अज्ज त्रीए रोज बी गड्डियें दी आओजाई लेई बंद रेही। जम्मू डिवीजन च रजौरी ते पुंछ दौनें सरहदी जिलें गी शोपियां कन्नै जोड़ने आह्ली ऐतिहासिक मुगल रोड बी अज्ज दूए रोज गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। शिड़क संपर्क गी ब्हाल करने आस्तै कम्म युद्ध स्तर उप्पर जारी ऐ। सारा मशीनरी वहाँ पे अवेलेबल है, हमारा पूरा स्टाफ, मैन सारे वहाँ पे अवेलेबल हैं। हम पूरा प्रयास कर रहे हैं कि जल्द से जल्द इसको खोला जाए। तब तक मैं लोगों से निवेदन करता हूँ कि 2 दिन तक नेशनल हाईवे 44 पे उधमपुर से चिनानी के बीच में सफर ना करें। लगातार खराब मौसम ते तीर्थ यात्रा आह्ले रस्ते च जमीन खिसकने ते पस्सियां पौने दी बार-बार होआ करदी घटनाएं करी श्री माता वैष्णो देवी यात्रा अज्ज 10वें रोज बी स्थगित रेही। अधिकारियें दस्सेआ जे रस्ते गी परतियै बनाने दा कम्म जारी ऐ। इस कम्मा लेई श्राइन बोर्ड, एनडीआरएफ, एसडीआरएफ ते मुकामी प्रशासन दियां टीमां 24 घैंटे लग्गी दियां न। हालांकि जन सुरक्षा दे हितै च यात्रा उसलै तोड़ी स्थगित रौह्ग जिसलै तोड़ी स्थिति च सुधार नेईं हुंदा ते रस्ते गी सुरक्षित घोशित नेईं करी दित्ता जंदा। लगातार होने आह्ली बरखा ते पानी दे स्तर च बाद्धे गी दिखदे होई अधिकारियें भारी प्रवाह गी कंट्रोल करने आस्तै अज्ज सलाल डैम दे सब्भै गेट खोली दित्ते न। बन्न दे ढांचे ते आले दुआले दी सुरक्षा बनाई रक्खने आस्तै एहतियातन उपाय दे रूपै च एह् गैं चुक्की गेई ऐ। सिंचाई ते हाड़ दी रोकथाम आह्ले विभाग दे अधिकारियें आखेआ जे उप्परले पानी रोकने आह्ले खेतरें च पानी दे बधदे प्रवाह दी निगरानी दे बाद एह् फैसला लैता गेआ ऐ। हेठले ग्राएं च रौह्ने आह्ले लोकें गी सतर्क रौह्ने ते हेठले इलाकें च दरियाएं दे कंढे नेईं जाने लेई आखेआ गेआ ऐ। सांबा दे सेह्त मैह्कमे आसेआ हालियें बरखें ते हाड़ें दे मगरा लोकें आस्तै केईं सेह्त पैह्लकदमियां शुरू कीतियां गेइयां न। एह्दे तैह्त इस म्हीने दी 4 शा 10 तरीक तोड़ी सभनें ब्लाकें च तकरीबन 60 मैडिकल कैंप लोआए जा करदे न, जिस दौरान सेह्त मुआयना, सेह्त सरबंधी सलाह, दोआइयां, बच्चे, भटेआली महिलाएं ते बजुर्गें दा टीकाकरण मुफ्त कीता जाग। इस्सै चाल्ली दा इक मैडिकल कैंप विजयपुर दे छन्नी मनासा ग्रां च लोआया गेआ, जित्थै सीएमओ डाक्टर विधि भटेआल होरें आपूं सेवां दित्तियां। इस कैंप के हमने बहुत फायदे लिए हैं और बीमार भी थे तो हम जा नहीं पाते थे। बारिश में कितने दिन बारिश रही है, डॉक्टर आए हैं और सभी मतलब इधर दिखा रहे हैं, बता रहे हैं, हम अपना चेकअप कराया है। हम हॉस्पिटल नहीं जा सकते थे, जिसका हमें ये फ़ायदा हुआ गवर्नमेंट का कि हमें घर आके छोटी छोटी बीमारियों के बारे में पता चला। बहुत खुश हैं कि सरकार से तहे दिल से उनका शुक्रिया करना चाहते हैं कि उन्होंने हमारे गांव में कैंप लगाया। अवेयरनेस दी जा रही है कि इन बीमारियों से, जैसे वाटर बॉर्न डिजीज से या टाइफाइड हो रहा है, जॉन्डिस हो रहा है या स्नेक बाइट हो रहा है या डेंगू मलेरिया का सीजन है, तो उनसे कैसे बचा जा सकता है, उसकी अवेयरनेस ग्रास रूट लेवल। राश्ट्री मैडिकल आयोग ने 2025-26 आह्ले पढ़ाई दे सत्र आस्तै जम्मू कश्मीर दे पंजें मैडिकल कालेजें लेई एमबीबीएस दिएं 190 बाद्धू सीटें गी मंजूरी देई दित्ती ऐ। इस बारै ऐलान करदे होई सेह्त मंत्री सकीना इत्तू होरें आखेआ जे एह्दे कन्नै जम्मू कश्मीर च मैडिकल शिक्षा ते सेह्त सेवा गी मजबूत करने च मदद थ्होग। विद्यार्थियें ते अभिभावकें इस ऐलान दा स्वागत करदे होई मेद बुज्झी ऐ जे डाक्टर बनने दी इच्छा रक्खने आह्ले उ'नें मेदवारें आस्तै जम्मू कश्मीर च होर मते मौके पैदा होङन, जेह्ड़े पैह्ले सीमित सीटां होने कारण इलाके शा बाह्र मौके दी तलाश करदे हे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च एमबीबीएस सीटें च बाद्दा करने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते केंद्री सेह्त मंत्री जगत प्रकाश नड्डा हुंदा आभार जताया। उ'नें आखेआ जे नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च पिछले किश ब'रें दौरान एमबीबीएस ते पीजी सीटें च बड़ा मता बाद्दा होआ ऐ, जेह्दे कन्नै जम्मू कश्मीर च सस्ती ते म्यारी सेह्त सुविधाएं तोड़ी सभनें दी पुज्ज बनाने च मदद थ्होई ऐ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।